द मोहब्बत द किताब पाणे पाणे लुलम रो रो पैसा पाणे पाणे लुलम रो रो पैसा पाणे पाणे द मोहब्बत द किताब पाणे पाणे द मोहब्बत द किताब पाणे पाणे लुलम रो रो पैसा पाणे पाणे लुलम रो रो पैसा पाणे पाणे बेकापिया गज़ल किसका इंतहा बेकापिया गज़ल किसका इंतहा ज़मार दीप इंतहा पाणे पाणे ज़मार दीप इंतहा पाणे पाणे द मोहब्बत द किताब पाणे पाणे द मोहब्बत द किताब पाणे पाणे लुलम रो रो पैसा पाणे पाणे लुलम रो रो पैसा पाणे पाणे लकद विने ज़ेप ज़ेप मकाम लकद विनो ज़ेप ज़ेप मका शिंदलीच्या द गुलाब पाणे पाणे शिंदलीच्या द गुलाब पाणे पाणे द मोहब्बत द किताब पाणे पाणे लुलम रो रो पैसा पाणे पाणे लुलम रो रो पैसा पाणे पाणे ज़मातन के अरमान ज़मा महिता ज़मातन के अरमान ज़मा महिता शोपटू का द कसा पाणे पाणे शोपटू का द कसा पाणे पाणे द मोहब्बत द किताब पाणे पाणे लुलम रो रो पैसा पाणे पाणे लुलम रो रो पैसा पाणे पाणे दयो गुना द पास बला कवम दयो गुना द पास बला कवम लुलम प मखद सवाब पाणे पाणे लुलम प मखद सवाब पाणे पाणे द मोहब्बत द किताब पाणे पाणे द मोहब्बत द किताब पाणे पाणे लुलम रो रो पैसा पाणे पाणे लुलम रो रो पैसा पाणे पाणे बेगा महफला किस्ता गज़ल खसलता बेगा महफला किस्ता गज़ल हसलता शोध मुद्रिप पर बाप पाणे पाणे शोध मुद्रिप पर बाप पाणे पाणे द मोहब्बत द किताब पाणे पाणे द मोहब्बत द किताब पाणे पाणे लुलम रो रो पैसा पाणे पाणे लुलम रो रो पैसा पाणे पाणे ډېره زیاته مننه ګران مشر